सीपत म हिंदू नववर्ष के उपलक्ष्य म भव्य शोभा यात्रा निकाले गइस, जेमा सीपत क्षेत्र के अउ आसपास के लोगन मन हजारों के संख्या म भाग लेन। शोभा यात्रा के होइस जगह-जगह जोरदार स्वागत। हिंदू नववर्ष म भव्य जीवन झांकी के साथ शोभा यात्रा निकाले गइस, जेमा हजारों के संख्या म क्षेत्र के युवा अउ जनप्रतिनिधि शामिल होइन। शोभा यात्रा खम्हरिया गायत्री मंदिर ले पूजा अर्चना के बाद भगवा ध्वज लेके प्रारंभ होइस, जेन प्रभु श्री राम के जयकारा लगात हुए उत्साह अउ उमंग के साथ नाचत झूमत हुए धनिया, खाड़ा, गुड़ी, सीपत, जांजी ले फेर सीपत मिडिल स्कूल प्रांगण म पहुंचिस। सीपत में हर वर्ष की भांति इस वर्ष भी हिंदू नव वर्ष के अवसर पर चैत्र नवरात्र के प्रथम दिवस वर्ष प्रतिपदा के अवसर पर बाइक रैली का आयोजन किया गया था। उसमें हमारे क्षेत्र के सभी कार्यकर्ता जो हर साल इस कार्यक्रम में आते हैं, ऐसे लोग और बहुत सारे नए बच्चे भी इस कार्यक्रम में आज आए हैं और सब लोगों ने पूरे उत्साह के साथ इस कार्यक्रम में भाग लिया है और एक हिंदू समाज को पूरा क्षेत्र में घूम के बधाई देने का काम किया है। ग्राम जांजी के बस स्टैंड म क्षत्रिय समाज के मन शोभा यात्रा के स्वागत फूल माला पहिरा के अउ शरबत पिया के करिस। आकर्षक जीवन झांकी के संग शोभा यात्रा के नवाडीह चौक सहित आसपास के सब्बो गांव म फटाका अउ लड़ी जला के स्वागत करे गइस। नव वर्ष आयोजन समिति सीपत के द्वारा बहुत ही शानदार भव्य शोभा यात्रा का आयोजन किया जाता है। प्रतिवर्ष हम हिंदुओं को इससे एक नई दशा और दिशा मिलती है, हमारे युवाओं को सीख मिलती है। इसी तारतम्य में आज जांजी में भी उहें मिडिल स्कूल प्रांगण नवाडीह म तीन श्रेष्ठ जीवंत झांकी मन ला पुरस्कार घलो बांटे गइस। ए अवसर म आयोजन समिति ह सब्बो अतिथि मन ला स्मृति चिन्ह भेंट करके सम्मानित करिस। हिंदू नववर्ष आयोजन समिति सीपत के तत्वाधान में क्षेत्र में भव्य शोभा यात्रा का आयोजन किया गया और इसका मूल उद्देश्य यह है कि हमारा जो पवित्र चैत्र मास है, जिस दिन नवरात्रि भी, बसंत नवरात्रि भी प्रारंभ होती है, तो हम समाज में यह संदेश देना चाहते हैं कि वह जो अंग्रेजी नववर्ष है, उसका परित्याग करें और समाज ये पवित्र सीपत ले हिमांशु गुप्ता के रिपोर्ट।